ভাই রাখি আলা না পয়সা পতর নেই না কেনটা করমু জিমু আর তারপর 20 টাকা ধরে দেবো না হাই পয়সা তো নেই না আর হাই কেন করবো তা যো নানি দালা এই রাখি মানে আসুছে না যে ভাই মনকে রাখো আমি ডোর গুট করে উলাই দেবো না তো 500 টাকা আনবো না চল চল नहीं ना किनारे बुढ़ी बुढ़ा जाओ ना लुकी लुका जाओ ना चलो जो जागा जुगी नहीं ना हे दे लुकी देमु तार पछि बोला भाई मन राखी नहीं बानी पारत ना पैसा भी नहीं ठोक पार भाई जो जल्दी जो ना भाई मन के डोर उलाई देबो आरु पैसा 500 ठकी देबो ना हां चल चल ये बार जो ना लुकी ये गायले ना चलो सुना भूनी राजा हाथे कांदे बारी बिलो रानी राखी बांधो ना 500 टाका राखी बांधो ना 500 तो आखिरे तो पेलू बारी बिनी देगी रखी पैसा तो नहीं पेट पुरवाना ठंडा ने बल बीटा पी देबो नहीं पियो আমি তো গুড়াকুড়ি নেই কো গুড়াকুড়ি রেসু गुड़ा तो बाना नहीं आके एबाना रे मोर मा मने एबाना जुआ बाना एबाना सोटा किनसु गुड़ाकुड़ रे तिसु ये बोल जाओ ना नहीं जो 500 টাকা চাপলে 500 টাকা চাপলে ले जाओ कौन है ये लोग? कहाँ से आ ये बार राखी बांध देला जिगा टका उठी नहीं ना पैसा तो सब लुटी ही गलो ना पोडिया खेबा 20 টাকা উঠছিলা যে হাতে বিনি করে না जो ना जो मोर পিমু না जो না মাল পিমু না ये boy हाता का 2 বছর লগন গন্ড উঠছি কাঁচা করছি মুতা जो পিপ কর দাও না আরে ধরো আরে নি ভাই ঢুকছে কেলা কর মুহ जो मुके मुई ইলা সই দিছি না আরে যাও না जो ना कोड़े টাকা দিলে রাখি বাঁধা রাখে যে 500 মাঙ্গা রাখে নে দি যে চাল ঘোড়া খুর কিনমু না कौन है ये लोग? খেমু না চাল যাও कहाँ से आते हैं? গুড়া খুর পেশাল গুড়া খুর ইটা জানা পয়লা ঘোড়া খুরকে নেই যে ওসল গুড়া খুর हां दिया कोड़े টাকা আমাকে বি ধরো পয়সা याद जिन गो जल्दी कुइला करने से तो नहीं से ओसलते हां चल लो बसना ए मुई आज ठकीছি না আমি টাকা আজ ठकीছি ये हरा के ठोकी चुना कोड़े टकाती खांटी घोड़ा को राइन चुना यो रेस मुना चल मार बोले चाचा ना घोड़ा ले सटा ले ना लगे रे ये घोड़ा ए उठो हाड़े खूब बेलन सोई दी चूंटो उठो हाड़े जल्दी उठो खूब बेलन सोई दी जो घरे उड़बे ना जल्दी जो बोली बुला
नबल घर आइरे जानबे ना जो तो जो ये बाटे छन भूली जो ये बाटे रास्ता आड़े मधु आलो कर जीवन मद खाइले कुकुरा समान আমার মধু আলো জীবন सबका ठोक दिले कुइला मदके উঠো কুবালি কমা আমি তো ঘোড়া কুড়বালি রে ঘোড়া কুড়বালি আমি তো ঘোড়া কুড়বালি রে ঘোড়া কুড়বালি ঘোড়া কুড় कैमरा वाला तोर नाक मन पल पला रे मोर कैमरा वाला ए मेरा कोला कुड़वाला गोरिया जमई सोके के डोरी खींचा हेलो गाइस जेटा আমার ছোটিয়া ভিডিওটা থিলা যাটা যে লাইক সাবস্ক্রাইব সবু করব আর ভিডিওটা কান্দা লাগবা যে পচকে কইবম लाइक ফলো সবু লাইক